फेर ए का होइस सरपंच? हाँ। पटेल। हाँ। हमर गांव में मड़ई करा हन। हाँ। त भकुर्रा वाले के नाचा लगा हन। त जी। हाँ, हाँ। हैं? त ओमन कथे, "जल्दी आबे कोतवाल।" भाई, कोटवार के कामेच हे। खाना वाना व्यवस्था करना पड़ही। देख रेख करे पड़ही। त मैं ओकरे भोरहा में हाँ। मुंधेरहा लुट गेंव। वहाँ मुंधरहा लुट गेस? हाँ, 4 बजे। बाप रे। अब उठेंव त हम तरिया म नहा डरेंव। अरे? हाँ। रात के 4 बजे तरिया म नहा डरेस रे? हाँ। ठंडा नइ लगिस कोतवाल तोला? झिल्ली पहिरे रहेंव ना। वाह। अबे झिल्ली पहिर के नहाथे ते। त काला ठंडा लगही? हाँ। अउ नहा का हों, अउ तेल ल चुपरत हों। हाँ, हाँ। पेट ह घोर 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 करथे। काला खाए रहे रे? लाखड़ी दार। वाह। मैं कथों बस, उद्घाटन के समय होगे। हाँ। धरेंव अतिक लंबा लंबा अगरबत्ती। अगरबत्ती? मच्छर अगरबत्ती। अच्छा, मच्छर अगरबत्ती। अबे दइसने जाके बइठे हों, हमर घर कोतवालिन पहुंच गे। वाह, कोतवालिन पहुंच गे कथस। हाँ। त उहाँ के दरवाजा वगैरह लगाए रहे नहीं यार? उहाँ दरवाजा नहीं हे। हे? कोन आदमी हे? अरे कोटवार। हाँ। दरवाजा नहीं हे? हाँ। त का हे उहाँ रे? लुगरा के पर्दा ल बांध दे हन। अरे, कपड़ा त नी बने रे बेईमान। हाँ, हाँ, हाँ। है ना? उड़ा जाथे। उड़ा जाथे हवा पानी में। ईंटा ल चपक देथे। वाह। एक काम करबे। हाँ। वो दुकान ले तीन ठन टीपा लेके जाबे। नहीं, लहूं, लहूं। खेरपा लगा डारबे। नी बने, लहूं। धोखा हो जाथे। अउ हमर घर कोतवालिन उही दिन ले का कथे? हाँ। हमर घर कोतवाल ह नहा कइसे दई? तीन ठन अगरबत्ती धर के इहिंचे निंगिस हे। कोन जन ओ दिन ले का समझिस का नहीं, उही दिन ले पूजा रूम कथे। पूजा रूम वाले, त कोतवाल ह उहाँ बइठ के शंख घलो बजात होही। बाज जाही टिरिक टाना, तेला हम का करबो? वही दे। से आदमी का।